सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मानहानि मामला में सुप्रीम कोर्ट राहुल गांधी के सजाए पर लगौलक रोक। लोकसभा सदस्यता बहाल होवे के रास्ता हो गेल साफ। आज चंद्रमा के कक्षा में प्रवेश कर जाए चंद्रयान 3। संसद में नीतीश कुमार किताब के कैल गेल विमोचन। अयोध्या में श्री राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा 21 जनवरी के करावल जा सका है। ज्ञान वापी में आईएसआई के सर्वे शुरू। मुंबई हाई कोर्ट के एगो जज रोहित देव भरल अदालत में दे देलन अपन पद से इस्तीफा। मणिपुर के विष्णुपुर में भीड़ एगो शस्त्रागार के लूट लेल आउ एगो पुलिस के ले लेलक जान। पटना एयरपोर्ट से दिल्ली लेल उड़ान भरित इंडिगो के विमान के एगो इंजन खराब हो गेल, इमरजेंसी करावल गेल लैंडिंग। विमान पर 181 गो यात्री हरन सवार। अमेरिकी राष्ट्रपति के दौड़ में भारतवंशी विवेक रामास्वामी भी हथ शामिल। इथोपिया में आपातकाल लगावे के घोषणा कर देवल गेल। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के याचिका खारिज कर देवल गेल। 9 अगस्त के भंग कर देवल जाए पाकिस्तान असेंबली। जनता दरबार स्थगित होवे के बावजूद गया के डीएम डॉक्टर त्याग राजन सुनलन 150 गो फरियादी के फरियाद। सीआरपीएफ 159 बटालियन अपन 20वां स्थापना दिवस मनौलक। गया लोक निवारण कार्यालय में सुनवाई न हो रहा है। चाकंद पुलिस पर बालू माफिया सभे कैलान हमला। और अब कुछ खेल के समाचार। फीफा महिला विश्व कप से ब्राजील और जर्मनी ऐसा दिग्गज टीम हो गया बाहरे। विश्व तीरंदाजी में पहली बेर भारतीय महिला कंपाउंड मैक्सिको के हरा के जीतलन स्वर्ण पदक। बैडमिंटन में राजावत पूर्व चैंपियन श्रीकांत के हरा दिलन। एशियाई चैंपियन ट्रॉफी में भारत और जापान के बीच हॉकी मुकाबला 1-1 के बराबरी पर छूटल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।